अग्नि कैसेट कंपनी के माध्यम से ये जो हम प्रोग्राम के आवे जा रहल बनी जेकर डायरेक्टर बनी भैया शंकर कुमार जी तयाई ये प्रोग्राम सिंगल ना बल्कि दुगोला बा आ दुगोला में गावे खातिर के आइल बा भाई राम कुमार गिरी जी। तो सबसे पहले एगो शेर के भाव बा हर हर कैला से सब लोग तर जाला बैलो न तोरे जिकर कन्हवा पहर बा अरे गंगा के नहैला से सब लोग तर जाला बेंगवो न तोरे जेकर गंगा जी में घर बा। तो कवि के भाव लगल कैसे तौ पर साफा मिली तौ पर साफा मिली भीतरी सफाई ना मिली ऊपर साफा मिली भीतरी सफाई ना मिली ऊपर साफा मिली भीतरी सफाई ना मिली ऊपर साफा मिली भीतरी सफाई ना मिली पहले खानी खाना पानी में मिठाई ना मिली पहले खानी खाना पानी में मिठाई ना मिली गिरी जी गौर करी हमारा गाना पर गांव गांव घर घर में लौकस हरना कुसका साई गांव गांव घर घर में लौकस हरना कुसका साई वंश के जैसन लाखों बेटा के कई जैसन माई जैसन लाखों बेटा के कई जैसन माई कृष्णदामा वैसन मीठा वो मिठाई ना मिली कृष्णदामा वैसन मीठा वो मिठाई ना मिली एक एक को सब पर गौर करी एक जवाब रउरा देवे के पड़ी। गली गली घर घर में लौकस करो दुष्ट कुकर्मी गली गली घर घर में लौकस करो दुष्ट कुकर्मी खोजला से कहीं लौकत नहीं खन पांडव वैसन धर्मी खोजला से कहीं लौकत नहीं खन पांडव वैसन धर्मी लक्ष्मण पियले जियले तो मन अब दवाई ना मिली लक्ष्मण पियले जियले तो मन अब दवाई ना मिली
वेद व्यास के जैसन अब के बाटे कबिलाए, ए वेद व्यास के जैसन अब के बाटे कबिलाए। कहे गुलाब तान के जैसन केहू नइखे गाए, कहे गुलाब तान के जैसन केहू नइखे गाए। लक्ष्मण झूठा के बाजार में सच्चाई ना मिली, लक्ष्मण झूठा के बाजार में सच्चाई ना मिली। पहिले खानी दाना पानी में मिठाई ना मिले। हाँ भाई राम कुमार गिरी जी रौरा गाई ये गाना के जवाब दी।